बहुत बढ़िया सी चर्चा भजन लेके आल वीडियो लोगन के अच्छा लगे तो प्लीज वीडियो के लाइक करम, सब्सक्राइब करम और शेयर करम और फुल वॉच करम, तभी गाना समझ में आई और अच्छा लगी। चली भजन सुनी, बहुत प्यारा भजन बा। सुगना ले जा संदेशवा एही बेरावा हो, सुगना ले जा संदेशवा एही बेरावा हो, जहाँ शिव गुरु के बसेरावा हो, जहाँ शिव गुरु के बसेरावा हो, सुगना ले जा संदेशवा एही बेरावा हो, जहाँ शिव गुरु के बसेरावा हो। बेल के पतैया से न्योता पुराइहा, कइले बानी चर्चा हो अपना अंगनवा, शिव गुरु के लेके आइहा, कइले बानी चर्चा हो अपना अंगनवा, शिव गुरु के लेके आइहा, गौआ जावारी गुरु बहिना बोलावानी, भगिया धतुरावा के भगवा लगावानी, गौआ जावारी गुरु बहिना बोलावानी, भगिया धतुरावा के भगवा लगावानी, असरे में बानी जाके उनके बताइहा, असरे में बानी जाके उनके बताइहा, कइले बानी चर्चा हो अपना अंगनवा, शिव गुरु के लेके आइहा, कैलाश पर्वत ऊंचे रे गगनवा, कैलाश पर्वत ऊंचे रे गगनवा, भरलक सुगना हो अभी उड़ानवा, भरलक सुगनवा हो अभी उड़ानवा, हर हर महादेव कही है सुगना सिरावा झुकई है, कोइले बानी चरा चाहोया पाना अंगनवा, हर हर महादेव करी है सुगना सिरावा झुकई है, कोइले बानी चरा चाहोया पाना अंगनवा, हमरा शिव जोगिया के लेके आई है, तोहरो तो भाग सुगना बड़ी निमन बा, पल पल होत तोरा गुरु से दर्शन बा, पल पल होत तोरा गुरु से दर्शन बा, रेखा स्नेह के भी जी लगाई है, रेखा स्नेह के भी जी लगाई है, कइले बानी चरा चाहो अपना अंगनवा, शिव गुरु के लेके आई है, कइले बानी चरा चाहो शिव गुरु के लेके आई